जाना सबला हे। अब पंडरिया आए हन, गंडई आए हन, त इहों ले एक दिन जाबो। मंच लुटबो तब जाबो, दुनिया म आए हन त दुनिया ले एक दिन जाबो। काबर आथे तेन ह जाथे, ए बरथे तेने ह तो बुताथे, फरथे तेन ह झरथे, अउ जीथे तेने ह मरथे। ए मृत्यु लोक के सबके मृत्यु निश्चित हे। साते दिन में आना हे, साते दिन के अंदर जाना हे, साते ठन सुर म बजाना हे, चाहे हारमोनियम हो, चाहे तबला हो। तबला में भी सात बोल निकलत हे। तबला में पांच बोल, डग्गा में दू बोल, पांच दू सात बोल। सात सुर हारमोनियम में निकलत हे। संगीत के सात सुर, सा रे ग म प ध नी। सात बित्ता के शरीर, सात कांड के रामायण, सात ठन मुक्ति धाम, सात ठन समुद्र, सप्त ऋषि, राजा दशरथ जी के 700 रानी, तो सात में सारी दुनिया बने हे। पृथ्वी पर जिसने जन्म लिया वह अवश्य एक दिन मरता है। मरता है। जो जलता है वह बुझता है, जो फलता है वह झरता है। मानव तो क्या, इंद्रादिक भी सर्वदा न रहने पाते हैं। पाते हैं। ये संसार के नाम दू अक्षर में धरा हे, जग, जहाज के ज अउ गणेश के ग, जग। अउ दुए अक्षर में दुनिया हमा गे। ज माने जन्म लेना अउ ग माने गमन करना। कहाँ जात हस? रामायण सुने बर। कहाँ ले आवत हस? रामायण सुन के। तो दुए ठन तो हे। मानव तो क्या, इंद्रादिक भी, मानव तो क्या, इंद्रादिक भी, मानव तो क्या, इंद्रादिक भी सर्वदा न रहने पाते हैं। सर्वदा न रहने पाते हैं, सर्वदा न रहने पाते हैं। कर्मानुसार 84 में सब प्राणी आते जाते हैं। कर्मानुसार 84 में सब प्राणी आते जाते हैं। चल लखेला, चल लखेला, चल लखेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल लखेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल लखेला। चल लखेला, चल लखेला, चल लखेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल लखेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल लखेला। हजारों मील लंबे रास्ते तुझको बुलाते। यहाँ दुखड़े सहने के वास्ते तुझको बुलाते। हजारों मील लंबे रास्ते तुझको बुलाते, यहाँ दुखड़े सहने के वास्ते तुझको बुलाते। यहाँ पूरा खेल अभी जीवन का, तूने कहाँ है खेला? चल लखेला, चल लखेला, चल लखेला, तेरा मेरा पीछे छूटा राही, चल लखेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल लखेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल लखेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल लखेला। प्रेम से बोल।